अजय कौन कहू चाहूच गाड़ी धुआ चलती कौन कहू चाहूच नुआ गाड़ी किसी ना पार्टी फाटी आउ देखिपारे ये आम अजयर गाड़ी धुआ चलती जहाँकि आर्टिका सांग देखिपारे कार सांगे गोटे बिस्कुट फ्री मिलूँ बिस्कुट किणा चाहते तो निहाती गोटे आसिक आर्टिका किणतु ना कौन कौच गाड़ी नवा तो चलतु बाहर आम अजय भाई नुआ आर्टिका बुक कर चलतु गाड़ी नहीं जी अजय अजय कौन कहू चाहूच गाड़ी धुआ चलती कौन कहू चाहूच नुआ गाड़ी किसी ना पार्टी फाटी हम कौन हम गोटे दिन पर अच्छा अच्छा मत कौन बियर पर शुणागला आम सादा पार्टी ना आम से आउ देखिपारे ये आम अजयर गाड़ी धुआ चलती जहाँकि आर्टिका क्लीन हो सारा पर देखा गाड़ी लुक केमी देखा गाड़ी सांग देखिपारे कार सांगे गोटे बिस्कुट फ्री मिलूँ आपण देखु सोना पार्टी आर्टिका कार सांगे बिस्कुट फ्री मिलूँ आपण जब बिस्कुट किणा चाहते तो निहाती गोटे आसिक आर्टिका किणतु ना कौन कौच चाबीर की चेन देखिपारे कि मिलूँ आदि सब बिस्कुट बिस्कुट सब किसी अच्छी भाव में आर्टिका 60 टका वाला बिस्कुट आपन को फ्री रे दबो जदि आपन कार किरंती संग माने हम अजयर आर्टिका सिजुकी आर्टिका रेडी है पूरा पूरा वाश है कि चिकना ही गलानी आ ये रिबन फिबन मारी की गाड़ी रेडी ये सेठी चेंज करी होबो ना फ्यूल को लॉक करछन ना कोन करछन लॉक करछन एडी एडी बते चले हबो एटा हां एटा सीएनजी टा आपनकर एडी फुल चेंज करबे माइक्रो स्विच जे आपन चेंज करबे स्विप करी हबो फ्यूल डाउन स्विच सीएनजी दीटा दी अच्छा दीटा आपन जोटा कन्वर्ट करबे सेटा ही अच्छा आपन गाड़ी स्टार्ट रो आपन का पेट्रोल स्टार्ट हबो कन्वर्ट हबो से आपन को सीएनजी किंतु पेट्रोल थिबा दरकार स्टार्ट हबे नले हबो ना नले सीएनजी रो रन करि परबे सीएनजी रे स्टार्ट हबो ना सीएनजी रे स्टार्ट करिया गले आपन चले लगले पेट्रोल स्टार्ट कर तापर एटा रहला आपनकर मिरर टा फोल्डिंग मिरर आपनकर जोटा एडजस्टिंग तापर एटा कर देले आपन बंद हो जाय एटा फोटो भी देला ऑटोमेटिक एटा खोलियो पार्किंग मोड से एटा पार्किंग चेंज कर करे आपन जब बुल दिसन एटा एडजस्टिंग एटा सपोर्ट एडजस्टिंग एटा एडजस्टिंग ए एडजस्टिंग एटा आपन चारटा पार ऑटो ऑटो एटा ऑटो होला ड्राइवर पाखर खाली ऑटो ड्राइवर टा आ आपन एटा होची सब जेमती रुहे आ ऐसे ऐसे मैनुअल से रोज मोबाइल एटा अपन सेंटर लॉक ता एटा लॉक ता अपन करो एटा पूरा लॉक कर दे लॉक एटा चारटा अपन करो ए जे मिरर टा भी लॉक हे छबो आउ के ओपन करि परिबेनी एटा होची अपन को फायर एक्सटेंशन फायर अपन को ये लगो फायर एटा सेंज एटा लॉक गया भाई कोड पेट्रोल सिस्टम कोड लॉक लगाने सेटा पछर रहबो सांग मैंने किसी भाव में आम गाड़ी एवं पूरा रेडी अच्छी जावाई आई होप सांग मैंने आपण मैंने आज गाड़ी पाई जो ब्लॉग टी पसंद करेंगे देखा पाने सहित नेक्स्ट ब्लॉग रे आउ रास्तार भी किसी आपको सर्ट देखेबी गाड़ी ऑन रोड रास्तार केमती सर्ट देखा आने दे आने दे आने दे
केमी लगुच नुआ गाड़ी चलेगी ଭଲ ନା ଆଉ ସାଇଡ୍ କର ସାଇଡ୍ କର ସାଇଡ୍ କର ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖିପାରିବେ ଆମର ଯେଉଁ ନୂଆ ଆର୍ଟିକା ତା ଦେହରେ ଏବେ ତେଲ ଟାଙ୍କି ଫୁଲ୍ ଚାଲିଛି ଏଠି ଆପଣ ଯଦି ବୋର୍ଡକୁ ଦେଖିପାରିବେ ଏଠି ଟାଙ୍କି ଫୁଲ୍ କରିବାର ପ୍ରୋଗ୍ରେସ୍ ଚାଲିଛି फिलहाल 4000 टंका तो तेल कलानी पी सारानी आहरी केते पीब ठीक नहीं आउ आमर ये छोटा सा गाड़ी एटा को कहीं पचार ना सब से गाड़ी पड़े यार मुझे एकुटिया हाथ में बसी तेल फिल हो तेल फिल घर को जीवा